सुख संपत्ति में सीर। अरे दुश्मन को सज्जन करो तो बुद्धि देवो बख्शीश। तो सूंडाला दुख भंजन तो सदा वो बाली देश। तो सारां पहला सिमरिए तो गवरी पुत्र गणेश। गाइए गणपति जगवंदन, गाइए गणपति जगवंदन। शंकर सुवन भवानी के नंदन, शंकर सुवन भवानी के नंदन, गाइए गणपति जगवंदन, गाइए गणपति जगवंदन। शंकर सुवन भवानी के नंदन, शंकर सुवन भवानी के नंदन हो, भवानी के नंदन, हो भवानी के नंदन, गाइए गणपति जगवंदन। शंकर सुवन, शंकर सुवन भवानी के नंदन, ओ भवानी के नंदन, गाइए गणपति जगवंदन, गाइए गणपति जगवंदन। हाँ, सिद्धि सदन गजवदन विनायक, सिद्धि सदन गजवदन विनायक, ओ सिद्धि सदन जगवदन विनायक। कृपा सिंधु ओ सुंदर सब लायक, कृपा सिंधु सुंदर सब लायक, ओ सुंदर सब लायक। गाइए गणपति जगवंदन, गाइए गणपति जगवंदन। शंकर सुवन भवानी के नंदन, शंकर सुवन, शंकर सुवन भवानी के नंदन, ओ भवानी के नंदन, गाइए गणपति जगवंदन, गाइए गणपति जगवंदन। मोदक प्रिय। बुद्धि विधाता विद्या वारिधि, वो बुद्धि विधाता, बुद्धि विधाता, वो गाइए गणपति जगवंदन, गाइए गणपति जगवंदन। शंकर सुवन भवानी के नंदन, हरि शंकर सुवन वो भवानी के नंदन, भवानी के नंदन, वो भवानी के नंदन, गाइए गणपति जगवंदन। मांगत तुलसीदास कर जोर, मांगत तुलसीदास कर जोर। हरि बसो राम सिया मानस मोरे, बसो राम सिया मानस मोरे, मानस मोरे, गाइए गणपति जगवंदन, गाइए गणपति जगवंदन। शंकर सुवन भवानी के नंदन, शंकर सुवन भवानी के नंदन, हो भवानी के नंदन, गाइए गणपति जगवंदन, गाइए गणपति जगवंदन। हरि शंकर सुवन भवानी के नंदन, शंकर सुवन भवानी के नंदन, गाइए गणपति जगवंदन, गाइए गणपति जगवंदन। हाँ सा, आ लाखो जी महाराज री कथा है। धाट रे शहर में एक लाखो जी महाराज हिया। धाट रे शहर रा राजा होता। वां री आ एक कथा है जो आपने सुणा रिया। अरे लोयण अबला इम भणे रे। धाट रे शहर में जो लाखो जी महाराज संत रहता, वाह। तो उठे एक शहर में कोई सत्संग हो रही थी। अरे, आपण जेड़ी। हाँ सा। तो लाखो जी महाराज धाट रा राजा था। अरे। तो मन में विचार करियो, आ सत्संग कठे हो रही है? आला देख ने। तो सत्संग हो रही तो और मन में बड़ो विचार आयो कि अभी सत्संग सुनने चालो। वाह। वा कोई एड़ा श्री राम जी जेड़ा संत था। अरे। उणारे घरे सत्संग हो रही थी। वाह। तो उठे श्रीमान संत उगम सिंह जी महाराज पधार्योड़ा था। वाह। तो वे सत्संग, महात्मा लोग सत्संग कर रिया था। अरे। तो वे एड़ा उपदेश करिया जो कि झड़ जावे। तो कई कहवे कि निकलन सिंभू बाबो अवतरे, पहरण पीताम्बर बेस। कि नुगरा ने परमोत ढलबिन खड़िया खेत। लोयण अबळा यूं भणे, दुख रे आरो दे आय। लावो कूंची ने ताळा उघड़े, कोई कूंची है गुरां जी रे हाथ। यूं सतगुरु आया ताळा खुल पड़े। खुल पड़े। तो उण टाइम लाखो जी महाराज और लाखो जी महाराज री स्त्री जो लोयण थी, वांरी राणी, अरे। वे दोई जा पहुंचे उण सत्संग रे में। सत्संग में पहुंचे तो वे कह रही, एड़ो कोई वाने बैराग हो गयो, भजन एड़ो सुणियो। अरे। तो उण टाइम वे कह रहे हैं कि बाप जी, मने आप उपदेश दे दो, मैं तो आपने गुरु बणावांला। अमर हो जाओ। तो उपदेश दिया है वाने। अरे। तो गुरु महाराज उपदेश दिया तो वे नेम झेलियो एड़ो। वाह। कि मैं कोई संत रा दर्शन करिया बगैर भोजन नी करांला। कि ठीक है। तो कई कहे, तो कई दिन बीत गया जो संत ने जिमान पछे वे जीमे। मगर एक दिन ऐसो आयो, कोई साधु नहीं उण नगरी में। तो वे मन में विचार करियो, अरे थारी माँ जाड़ू कने कोई साधु नहीं है, जिमाए बटाल भोजन कीकर करां? तो उण टाइम लोयण कह रही है हमारी राणी, कई कह रहे? अरे खूनण तो धरणी खिमे रे दीवो, ए बाढ़ खिमे बलराय। ए खूनण तो धरणी खिमे रे दीवो। की। तो कहे राणी, तो धूमधाम तो धरणी सहे न बाढ़ सहे बनराय। बनराय। और कुटक वचन तो कोई साधु सहे, औरों सूं सह्यो नहीं जाय। जाय। लाखा रे लोयण अबळा यूं भणे, दुख रे आरो दे आय। आय। के लावो कूंची ने ताळा उघड़े, यूं कूंची है गुरां जी रे हाथ। हाथ। कोई सतगुरु आयो ताळा खुल पड़े। तो कहे, अरे। कोई संत आया नहीं, जण मन में विचार करियो भाई साहब, ओ नेम किता दिन निभेला? वाह। तो उण टाइम लोयण कह रही, थे विचार मत करो इण बात रो। वाह। जरूर अपनी मनोकामना पूर्ण वेला और कोई संत जरूर पधारेला। तो फिर लोयण कांई कहे? अरे लाखा रे बड़ बुगला ती बिगड़े रे, बंदर से बनराय। ए बड़ बुगला ती बिगड़े रे, बंदर से बनराय। अरे भाई भूमि सपूतों बावड़े रे। अरे भूमि सपूतों ये जा। भूमि सपूतों बावड़े रे। भूमि सपूतों जा। अरे लोयण अबळा इम भणे रे। अरे दुख रे आरो दे लावो कूंची ने ताळा उघड़े। ए कूंची म्हारे गुरां जी रे। ए सतगुरु आयो ताळा खुल पड़े। बोल सतगुरुदेव महाराज की। तो कहे के बड़ बुगला सूं बिगड़े, बंदर सूं बनराय। के भूमि सपूतों बावड़े न भूमि कपूतों जाय। जाय। लाखा रे लोयण अबळा यूं भणे, दुख रे आरो दे आय। आय। के लावो कूंची ने ताळा उघड़े, कूंची है गुरां जी रे हाथ। हाथ। कोई सतगुरु आयो ताळा खुल पड़े। तो उण टाइम लोयण कह रही है, वाह, कि विचार मत करो आप कोई बात रो। अरे। कि शरीर जावण री कोई परवाह नहीं, बाकी नेम नहीं जावणो चाहिए। हाँ, घाटो नहीं होणो। वचन जातो रहेला जणा, अब उण कने सतगुरु जा कोई कपूत चेला थोड़ी जावे। अरे। सपूत वे जको तो धन जोड़ ने बता दे, कपूत वे तो वे जको ई लगा दे। उड़ा दे। तो उण टाइम कहे कि मूर्ख आदमी होया करे, वो भक्ति नहीं करिया करे। वाह, महाराज। अब तो कोई मूर्ख थोड़ी जाऊं। अरे लाखा रे, आ मूर्ख भगती नहीं करे रे। ए खर मिसरी नहीं खाय। ए मूर्ख करे यूं खर मिश्री नहीं खाय। खाय। के डोरे बिच में चूंदड़ी वा सदा कोरी रह जाय। रह जाय। के खर, खर नाव गधेड़े ने कह्या करे। वाह। गधेड़े आगे जो मिश्री ली जान धर दिए तो उण हीथ बा हो जाया करे। वाह, वाह। तो उण टाइम लोयण केवे, मूर्ख भक्ति, मूर्ख आदमी वे वो कदी भक्ति नहीं करिया करे। नहीं करे। और खर नाव गधेड़े ने मिश्री रो कई हवाद रो ठा पड़े। वाह। और जे धके धर दीवे, खा लीवे तो उण हीथ बा हो जावे। गेलो हो जा, गेलो। तो कहे, मूर्ख भक्ति नहीं करे, यूं खर मिश्री नहीं खाए। खाए। के डोरे बीच में चूंदड़ी वा सदा कोरी रह जाए। रह जाए। जो बंधे जिया करे, चूंदड़ी बांधिया करे नी। वाह। जठे डोरो बंधियोड़ो वे, उठे हाव कोरी ज रहे, किती रंग में भिंजो भली। यूं मूर्ख आदमी ने कितो ही ज्ञान देवो, पण वो तो कोरो रो कोरो रहे। वाह, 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 उड़ जाए हवा में। डोरे बीच में चूंदड़ी सदा कोरी रह जाए। लाखा रे लोयण अबला यूं भणे दुख रे आरोदे आए। आए। के लोयण अबला यूं भणे दुख रे आरोदे आए। लावो कूंची ने ताला उघड़े, कूंची है गुरांजी रे हाथ। हाथ। कोई सतगुरु आया ताला खुल पड़े। जीवो सा जीवो तो करे। तो लोयण कहे, शरीर रो कोई पतो नहीं है। अरे अब अपन भजन ही करनो और की नहीं करनो है। तो कई कहे। लाखा रे देश पताका शक्कर रा रे। ए जळला जाई गळ जाय। ए देश पताका शक्कर रा रे। अरे जळला जाई गळ जाय। ए, अरे क्या भरोसा ये देही रा रे। ए हंसा रे किस विध उड़ जाय। अरे क्या भरोसा देही रा रे। अरे लोयण अबला भणे रे, ये दुख रे आरोदे आय। ये लावो कूंची ने ताला उघड़े। अरे कूंची म्हारे गुरांजी रे। ए सतगुरु आयो ताला झड़ पड़े रे। बोल सतगुरुदेव महाराज की। तो कहे, तो राणी कहे, जैसे पतासा शक्कर रा यूं जळ लाग्यो गळ जाए। गळ जाए। कि क्या भरोसा है इन देही रा, वो हंसा किस विध उड़ जाए। वाह, वाह। इन शरीर रो कोई पतो नहीं है। ये ठिकाना कोनी। किण टाइम कोई पंछी उड़े जी उड़ जाला। वाह, वाह। भरोसे भोंग मत खाईजो। हाँ। इन तरीके को कोई सतगुरु रो ज्ञान मिल गयो जी, मिल गयो है। अरे। अने आपणी कोई परीक्षा हो रही है। वाह। राजा हरिचंद्र जैड़ा 6-6 महीना भूखा रह गया, थे 1-2 दिन में यूं करो। वाह। जैसे पतासा शक्कर रा जळ लाग्यो गळ जाए, गळ जाए। कि क्या भरोसा इन देही रा हंसा किस विध उड़ जाए। उड़ जाए। लाखा रे लोयण अबला यूं भणे दुख रे आरोदे आए। आए। लावो कूंची ने ताला उघड़े, कूंची है गुरांजी रे हाथ। हाथ। कोई सतगुरु आयो ताला। जीवो सा जीवो तो कहे। तो उण टाइम फेर लोयण कहे के देखो सा, कोई पत्तो झड़िया करे न दरखत हूँ, पाछो और दरखत रे नहीं लाग्या करे। तो कई कहे, लाखा रे। के पान झड़ंतो बोलिया, यूं सुण तरवर बनराय। बनराय। कि अब के बिछड़िया नहीं मिलो, दूर पड़ोला जाय। कोई ठिकाना नहीं है। इण तरह कूं जाता रोला इण दुनिया में। अरे। और अपणो कोई इम्तिहान परीक्षा हो री, भगवान कोई परीक्षा ले रियो है। अरे। इणमें फेल नी हो जावां बगटे। हाँ, पास होणो है। उण टाइम लाखो जी महाराज के थारा तो हिया फूट गया, बाकी मने भूख लागी हमें। हाँ, रोटी ला फटाफट। एड़ो नेम मार दाद को आवे। अरे। लाखा रे लोयण अबळा, यूं भणे दुख रे आरो दे आय। आय। लावो कूंची ने ताळा उघड़े, कूंची है गुरां जी रे हाथ। हाथ। कोई सतगुरु आया ताळा खुल पड़े। जीवो सा जीवो। तो कांई केवे? अरे लाखा रे, काशी नगर रे, गोर वे रे। ए मणक बिका हुई जाय। अरे काशी नगर रे, गोर वे रे। ए मणक बिका हुई जाय। ए हरिचंद बेटे थारा लोचनी रे। कंवर बिकाऊ रही ना। हरिचंद बेटे थारा लोचनी रे। कंवर बिकाऊ रही ना। ए लोयण अबळा यूं भणे रे, दुख रे आरो दइया। अरे लावो कूंची ने ताळा उघड़े रे, कूंची मारे गुरां जी रे हाथ। ए, अरे सतगुरु आया ताळा खुल पड़े रे। बोल सतगुरुदेव महाराज की। तो कहे, हाँ, के काशी नगर रे गोर वे माणक बिकाऊ जाय। जाय। के हरिचंद बेचे तारा लोचणी, उठे कंवर बिकाऊ रोहिदास। दास। लाखा रे लोयण अबळा यूं भणे, दुख रे आरो दे आय। आय। लावो कूंची ने ताळा उघड़े, कूंची है गुरां जी रे हाथ। हाथ। कोई सतगुरु आया ताळा खुल पड़े। जीवो सा जीवो। तो उण टाइम कहे, अरे। लोयण के राजा हरिचंद 6 महीना तक पैदल वो भूखो अंती रो। अरे। और काशी में जा परान घर रा है सब नारा नारा बिक गया। वाह। मगर वो बात ने नहीं छोड़ी। अरे। वो गुरु महाराज रो जो नेम उण नहीं छोड़ियो। वाह। वो के शरीर जाए नी परवाह नहीं, बाकी वो वचन नहीं जावण। जण के वचन मुआ सो नर मुआ, कवा मुआ मत जाण। जाण। के कह्यो थे शमशेर रो न मारी तीर कबाण। वाह साहब। वचन मरे जण नर मर जाया करे। अरे। अपणे वचन ने नहीं जावणो चाहिए। वाह। तो उण टाइम लाखो जी महाराज के म्हारे तो की कमी जचे भाई साहब। तो फिर कांई केवे? कासब नगर। यूं बिछड़ियो मिरगलो, उठे भव भेळो नहीं थाय। लाखा रे लोयण अबळा यूं भणे, दुख रे आरोदे आय। के लावो कूंची ने ताळा उघड़े, यूं कूंची है गुरांजी रे हाथ। कोई सतगुरु आया ताळा खुल पड़े। तो फिर कईं केवे कि कोई बड़लो या करे ने घणा रा बुगला माथे बैठ जा। अरे। तो उणने हैंग बीटो कर दिया करे। कर दे। तो फिर कईं केवे। लाखा जी बड़ बुगला सूं लड़े रे। ये बंदर से बंदर, ओ बड़ बुगला सूं लड़े रे। ये बंदर से बंदर, अरे भोगी सपूत ही बावरे। अरे भोगी सपूत ही अरे भोगी सपूत बावरे। भोगी सपूत ही जा। लोयण अबळा यूं भणे रे। अरे दुख रे आरोदे आय। लावा कूंची ने ताळा उघड़े। ये कूंची म्हारे गुरांजी रे ए सतगुरु आया ताळा खुल पड़े रे। बोल सतगुरुदेव महाराज की। तो कहे के बड़ बुगला सूं बिगड़े यूं बंदर से बणराय। कोई मंडोर जैड़ो बाग वे ने घणा रा होय बोंदरा में बड़ गया वे तो हैंग बिखेर दे। बड़ बुगला सूं बिगड़े बंदर से बणराय। के भूमि सपूतों बावड़े ने कोई भूमि कपूतों जाय। लाखा रे लोयण अबळा यूं भणे, दुख रे आरोदे आय। लावो कूंची ने ताळा उघड़े, कूंची है गुरांजी रे हाथ। कोई सतगुरु आया ताळा खुल पड़े। लाखो जी महाराज कह रहे, एक म्हारे आ बात जचे ही को है नी। कितनी बातों बणा भली। मैं तो भोजन पुरुष जी की बात करे। एड़ो मन में विचार प्रकट हुयो तो दूजी बात याद नहीं आयो। तो उण टाइम कईं है, एड़ो कोई समाजोग होयो, कोई संत आ गया। वाह, कोई संत आ गया तो वो संतों ने भोजन करा रही है वा राणी। अरे। मगर लाखो जी महाराज ने देख रियो वो संत नहीं है कोई। आई मने यूं ज कईं कोई बात बता रही है, बाकी संत नहीं है, यूं ज जिमा रही है। अरे, मने राजी करने वास्ते। वाह। तो उण टाइम कह्यो कि मैं संतों ने जिमा दिया हूँ और आप भी भोजन कर लो। तो लाखो जी महाराज मन में बड़ो भारी गुस्सो आयो। अरे। बड़ो भारी क्रोध करने कह्यो, संत तो है ही नहीं, तू मने यूं ज कह रही है। हाँ। फिर तू क्या नेम राखो, केड़ो नेम राखूं मैं? अरे। तो इण बात तो न्याव वेला। वाह। तो उण टाइम राजा होता के? अरे। राजा जोगी गंजर ज्यांरी उल्टी रीत। रीत। के डरता रहिजो परसराम, वे तो थोड़ी पाळे प्रीत। प्रीत। उण टाइम के बुलाओ पंडितों ने, ब्राह्मणों ने बुला करके यज्ञ वेला हवन करो। अरे। और उनमें आहुति देवो। वाह। और जो मैं झूठो हूँ तो म्हारे उगड़े कोट नहीं, जो राणी रे उगड़े। उगड़ेला। इण तरीके कर ब्राह्मण पंडितों ने बुला करके, अरे। और हवन कुंड बणा परो उण टाइम आहुति लगा रिया है। वाह। तो उण टाइम राजा आपके हाथ में गंगा जल ले परो, अरे। और आहुति लगा रियो है। अरे। कि अगर जे मैं झूठो हूँ तो म्हारे निकळे कोढ़, नहीं तो निकळे इण राणी रे। इतो केवतो लाखो जी महाराज रे कोढ़ उगड़ गयो। अरे। कोढ़ उगड़ता ही लाखो जी महाराज ने बड़ो भारी विचार आयो, बात तो सही है, मैं राणी री बात मानी नहीं, इण वास्ते बड़ो भारी विचार री बात हो गई, जुल्म हो गया। तो कईं कहे, तो लाखो जी महाराज अब कह रहा है, कईं कहे, अरे किणने केवूं ने कुण सांभळे रे, ए म्हारे दिल री बात। री बात। बात। के गूंगे मन सपनो भयो, यूं वो समझ समझ ने पिछताए। पिछताए। गूंगे ने कोई हपनो आवे जण मन मन में वो समझ्या करे। केवे किने? अरे। लाखा रे लोयण अबळा, यूं भणे दुख रे आरो दे आय। आय। लावो कूंची ने ताळा उघड़े, कूंची है गुरां जी रे हाथ। हाथ। कोई सतगुरु आयो ताळा खुल पड़े। इन तरह को लाखो जी महाराज ने कोढ़ उघड़ियो और मन मन में बड़ो भारी पिछतावो कर रिया है। अरे। कि मैं गुरु महाराज रो वचन तोड़ दियो। अरे। और जो राणी मने जो बात बताई, इनमें एक लुगाई मान कर पर इन मैंने बात ने सुणी नहीं। अरे। इन वास्ते इनी मने सजा मिली है। वाह। वास्तविक बात है, सही हुई है, ठीक रही है। अरे। इन वास्ते अब गुरु महाराज ने प्रार्थना कर रिया, लाखो जी महाराज कहीं कहे। तो टाइम लाखो जी महाराज ने कहे, हीरों रा व्यापार। व्यापार। एक वचन चुको ने होयो कोडियो, रियो कोडी रो थाय। थाय। लाखा रे लोयण अबळा, यूं भणे दुख रे आरो दे आय। आय। लावो कूंची ने ताळा उघड़े, कूंची है गुरां जी रे हाथ। हाथ। कोई सतगुरु आए ताळा खुल पड़े। जीवो सा जीवो। बरसां सूं राजस्थानी और मारवाड़ी कैसेटां री रिकॉर्डिंग और राजस्थानी गीत संगीत रा सम्राट प्रमोद ऑडियो लैब, 410, आदेश्वर टावर, चौपासनी रोड, सरदारपुरा, जोधपुर। राम रहीम कैसेट रा पुराणा लोकगीत, भजन और कथावां सुणण वास्ते आज ही सब्सक्राइब करो आपणो चैनल यूट्यूब माथे RRC Rajasthani. जी हां, RRC Rajasthani. अरे भोमली री माँ, आज तू एड़ी सज धज ने कठीने चाली है? अरे ओ भोमली रा बापू, मैं तो आज राम रहीम कैसेट लेवण ने जा रही हूँ। हाँ, जदई काले भोमली ने भंवरिया छाने छाने बातां करता के आपां भी राम रहीम कैसेट लावांला। अरे सुण, कठे मिले आ कैसेट? अरे ठहरो, मैं बताऊं, सुणो, प्रमोद ऑडियो कैसेट, जोधपुर। अरे हाँ, सुण तो, आ थने राम रहीम कैसेट किकर पसंद आई? टेप और हेड री सुरक्षा वास्ते ओरिजिनल राम रहीम कैसेट ही खरीदणी चाहिजे। अरे वाह वाह, जीवती रे बोमली री माँ। वाह राम।